घटिगला आम राजप्रसाद सते कौन मो जानकी कलंकिनी सते कौन अपवित्र ए सूर्य वंश ना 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 विश्वास दे न हुए मनरे ना विश्वास दे न हुए मनरे मो आखि को सीना मो फांकी दे पारि अयोध्या प्रजा मानकर निंदा अपनिंदा कुप्रचार टाहीटा परा किपरि ताकर मानस पटक नहीं पाइबी किपरि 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 स्वर्गे रही देख पिता देख तुम सूर्य बसर कीर्ति कलाप देख किपरि अयोध्या प्रजा मरे निंदा अपरिंदा शुणाउछंती ए राम कि करिबे किछि न दिसुछि बुद्धि पिता मुझे की करबी किछि न दिसुछि बुद्धि न दिसुछि की मो प्राण प्रिय जानकी वर्जन करी गोटे मुहूर्त भी बची रही पारि ना कि ना मो प्राण प्रिय सीता को वर्जन करी गोटे मुहूर्त बची रही पारि ना कि अयोध्या प्रजा मन को किपरि बुझाइबी गोटे पटे प्राण प्रिय जानकी मोहर आउ गोटे पटे अयोध्यार राज्यर संभार
ये प्रजानुरंजन पाई जन्म दे मोर मो प्रजांकर हित कल्याण पाई मो प्रजा मानकर हित कल्याण पाई किछि भी करि पारे राम किछि भी करि पारे राम किछि भी करि पारे राम ଆଉ ସେଥିପାଇଁ ସତ୍ୟ ସତ୍ୟ ତ୍ରୟବାର ସତ୍ୟ କରିଅଛି ମୁହିଁ କାଲି ପ୍ରାପ୍ତେ ନିଶ୍ଚୟ ଜାନକୀ କରିବି ବର୍ତ୍ତନ ମୁଁ କାଲି ପ୍ରାପ୍ତେ ଜାନକୀ କରିବି ବର୍ତ୍ତନ ବର୍ଜନ କାହାକୁ ବର୍ଜନ କରିବେ ଅଗ୍ରଜ ନାରୀ ଲକ୍ଷ୍ମଣ ସେ କିଛି ନୁହଁ ରେ ଲକ୍ଷ୍ମଣ ସେ କିଛି ନୁହଁ ଏ କ'ଣ ଅଗ୍ରଜ বিষণ্ণ বদনে নয়ন যুগল পুଣି লোতক ପୂର୍ଣ୍ଣ କୁହନ୍ତୁ ଅଗ୍ରଜ କି ଆପଣଙ୍କୁ ମନ ରମଣୀୟ କରିଛି ସେ କ୍ଷତ୍ରସ୍କର ଅଗ୍ରଜ ଏହି ତଳବାରେ ତାର ସ୍କନ୍ଧରୁ ସୁରକ୍ଷିତ କରି ନିକ୍ଷେପ ବି ଅଟଳ ସାଗର ମଧ୍ୟକୁ ଅଗ୍ରଜ ନିକ୍ଷେପ ବି ଅଟଳ ସାଗର ମଧ୍ୟକୁ ଧନୁ ଜଙ୍କଦର ପାରି हे पीतवास पूर्ण ब्रह्म महाशिखा ज्योति प्रकाशित दासे दया कर दुख की घटी प्रचांकर शत्रु आक्रमण करियछि आम्भपुर वचन हे देव स्वर्गपुरी मरत्या लोके नाचुछन्ति तव नाम हृदय स्मरी বিষণ্ণ বদনে নয়ন যুগল পুଣି ଲୋତକ ପୂର୍ଣ୍ଣ କୁହନ୍ତୁ ଅଗ୍ରଜ ବୁଝାଇ କୁହନ୍ତୁ ଦୁଃଖର କାରଣ କୁହନ୍ତୁ ଅଗ୍ରଜ ବୁଝାଇ କୁହନ୍ତୁ ଦୁଃଖର କାରଣ ତୁ ଶୁଣିବୁ ନା ଲକ୍ଷ୍ମଣ ତୁ ଶୁଣିବୁ ନା ଅଭାଗାର ଗିର ହେଲେ ତୁ ଶୁଣିଲା ମାତ୍ରେ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରି ପାରିବୁ ନାହିଁ ରେ ଲକ୍ଷ୍ମଣ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରି ପାରିବୁ ନାହିଁ କୁହନ୍ତୁ ଅଗ୍ରଜ କେଉଁ ଦୁଃଖ ଭାଙ୍ଗି ଦିଏ ତୁମ ମର୍ମ ସ୍ଥଳ କୁହନ୍ତୁ ଅଗ୍ରଜ
ବୁଝାଇ କୁହନ୍ତୁ ଏ ଦାସ ନୁଦାସକୁ କୁହନ୍ତୁ ଅଗ୍ରଜ ଶୁଣରେ ଲକ୍ଷ୍ମଣ କହୁ ଅଛି ମୋ ଦୁଃଖର କାହାଣୀ କର୍ଣ୍ଣ ଡେରି ଶୁଣ ତୁ କର୍ଣ୍ଣ ଡେରି ଶୁଣ